पवित्र, इथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा घडो पुण्य राशी, नमस्कार माझा तया ज्ञानेश्वराशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु सेवालाल आदिमाया शक्ती तपेश्वर महाराज की जय। बोल भाई, माता पिता की जय। चांद सूर्या की जय। सब संतन की जय। गुरु बदु सिंह महाराज की जय। प्रभु जय लिंबाजी महाराज की जय। बाबू सिंह, बापूजी गंभीरराज चव्हाण ओर सामती 21 रुपया देणी भेटी बदल। करण आजो, आजो, जलमेवाळे मा। आजो, आजो, मारी मावळे। वा, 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 वा। ए सरस्वती। जो राहील माझ्या नामी, मी पडेल त्याच्या कामी. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता सर्व त्याशी आहे. वा। नको करू खेद कोणत्याही गोडशा, लक्ष्मी देव पती जाणे. वा, वा। आपण सारी चिंता वंच। हा। आपण चिंता वंच। वंच। पण आपण चिंतन वरो करा, चिंतन वरो। करे रो। आपण घर बांधेर चिंता करा। हा। छपचारू शाळा शिकायेर चिंता करा। वा। छपचार सारू जमीन लेर चिंता करा। हा। आंगणो सफाई करेर चिंता करा। हा, हा। ढोर मेंढी से बाळगा परपंचे सारू ठेवा करा। वा। पण ई चिंता करा, पण चिंतन जो 9 महिना 9 दन गर्भेर माई आणि जन्म दिन जो घडेवाळो सूरत घडान चलो गोच। हा, हा। ओर कमीत कमी एक क्षणी, एक क्षणभरती ओरो चिंतन करा, पण तार सारी चिंता करावं ऊच ऊ। तार सारी चिंता करा, ओन काळजी छ, ओन। काळजी छ। चातक पक्षीन पाणी आदर पर आव चैत्र उंदा मेळावे माय, वा। तो तोन पोसेर काळजी ओर कन छ। हा। फक्त तारो नानी काळजी बेटा जर आते तर आती काम किदो सोत तर बापेन काळजी सारू जमीन लेरो, घर बांधेरो, शिकाय, शाळा शिकाय। वा, वा। बेटा जर न काम किदो, बापेर माते माईती चलो गो तो बाप काळजी बेटा करेवाळो छेनी। छेनी, छेनी। मरे दे साळेन कच। हा। नंदूर, हा, नंदूर तू जाधव, चेयरमैन साहेब ओर सामती 21 रुपया। हमारो कारभारी। हा, नाम दत्ता, हमारो धनु राठोड कारभारी ओर सामती 21 रुपया। धन्यवाद भेटी बदल। संजय शंकर राठोड। ओरे सामती 101 रुपया पंडित हरसिंग राठोड, पंडित हरचंद, हमारे बापुरो चिरंजीव बेटा, मोठो बेटा, ओरे सामती 51 रुपया भेटी बदल अत्यंत आभार। रूपसिंग परिमंडल रेवाळो मोठो जमाई, ओरे सामती 101 रुपया। डायरी लखो के लख अनु। हा। करण केर छा, करण केर छा, वक्रतुंड महाकाय श्री गणेशाय नमः। गणपतीन वर्णन साधु संत ऋषी मुनी जपी तपी ब्रह्मदेव तका सृष्टी किदो केर? गणपती। वा, वा। तारकासुरेन मन वरदान देर सकलागो गणपती, मन परसण व, परसण। करण, वा, गणपतीन वर्णन करा। हा। सेन बुद्धी द्याळो ऊज छ, ऊज छ। सुंदर शंकर राठोड, ओरे सामती 21 रुपया। अशोक हरजी राठोड, ओरे सामती 21 रुपया। भेटी बदल अत्यंत आभार। वा, वा। करण जळ लावू यमुनारो, फूल लावू मोगरारो, तारी माळ परू गणराज। आहा। चढावू तोन साज, घालू तारे गळेमा। वा, वा। जळ लावू यमुनारो, फूल लावू मोगरारो, तारी माळ परू गणराज। चढावू तोन साज, घालू तारे गळेमा फुलेरी माळ। निर्मलेरो पाणो पीरे पिंडा। सारी शरीर होळी शोभ सुंडा। माळ बदल बदलो जळ लावू यमुनारो, तारी माळ परू गणराज। चढावू तोन साज, घालू तारे गळेमा। जळ लावू यमुनारो, फूल लावू मोगरारो, तारी माळ परू गणराज। चढावू तोन साज, घालू तारे गळेमा। ए तीन तालेमा। आहा। तीन तालेरो आदि छी नायक। ए बोल, बोल। तारे हातेमा, आहा, विद्यारी लेख, वा, वा। विद्यारी लेख। आहा, आहा। सेन बुद्धि देवाळो जळ लावू यमुनारो। तारी माळ परू गणराज। चढावू साज, घालू तारे गळेमा। जळ लावू यमुनारो, फूल लावू मोगरारो, तारी माळ परू गणराज। चढावू तोन साज, घालू तारे गळेमा। आहो, गणे बिना भजन वेनी। गणे बिना आता ए स्टेजे पर भजन कोईज बोल सकेनी, महाल का लाल। वाह। चार वेद पुराण गणपती नाम लेशिवाय वाचन वेनी। हा, हा। नगरीरो नायक बिना हसाब नसाब वेनी। वेनी। नायक नाय तो नसाब लांब जाय। हाव, थांब। कारभारी नाय तो नसाब लांब जाय। हाव। कारभारी डावानी नायक बाणी धरती चालरी छे। हा, हा। ब्रह्म विष्णु महेश पे पृथ्वी चालरी छे। वा, वा। मित्रो, हा, हा। तीन तत्व छ। वा। झाडेन बी तीन पान छ। हा। ए झाडेन बी, वा, तीन तत्व छ, आपण बी तीन तत्व छ, आपण बी तीन गुण दिनो छे। हा, हा। से शरीर निर्माण किदो। काई? आणि एर माई तीन गुण देनाको। वा, वा, वा। तोन, हा, कुणसे गुणे ती रेर छ तारे कन छ, तारे? रजगुण दिनो, तमगुण दिनो, सत्वगुण दिनो। तोन कुणसे गुणे ती वागेर छे तारे हातेम छ, तारे? हातेम। सुमित प्रकाश राठोड, रेवाळो कंचली, ओरे सामती 51 रुपया भेटी बदल। करण केर छा? हा, हा। करण गणपती, जळ लावू यमुनारो, फूल लावू। घालू तारे गळेमा। हरिचंद बापुरो वेगो निधन। हा, हा। तेन बुद्धि देवाळो जागा समायवाळो। तने मळे परो केलेला, चढाव धूप साज घालू तारे गळेमा। जळ लाव यमुनारो, फूल लाव मोगरारो, तारे मळे परो केलेला, चढाव धूप साज घालू तारे गळेमा। हरचंद बापूरो वेगो निधन। नायक कारभारी सर्वजणी भक्त मंडळ बेटे जान, साधू संत करच भजन। हा। छेन ज्ञान देवाळो, हा, हा। छेन जागा वतायवाळो। वाह। तू छी परमात्मा, हा। करन तोन हम महाराजा अर्जी कराछा, हा, हा। की हमारे, वाह। एक कार्यान हमारे बापून पुनरपि जन्म द, याजसाठी केला ठास, हा, हा। शेवटचा दिवस गोड व्हावा। ए मनक्या, वाह। ए तारे सारू अतरा भांडोल जमारे छे। हा। तारे सारू अतरा टेंट, हा, हा। तारे सारू अतरा सोहळा, वाह। वायान अतरा लाखेती खर्चा, हा। असो अनमोल जीवन आदिवसा मत जायद रे। हा, हा। एन सोयेर उंमर छ, कमीत कमी 75 ताणी जायद, 75 तरी तरी। जाय। जाय काई? हा। जारी कोनी, 35 मा 40 मा खलास। जावच। 35 मा 38 मा 48 मा खलास, तेरी वेरीच मित्र, पण जाय केती? हा, निर्व्यसनी लागच। निर्व्यसनी लागच, निर्व्यसनी लागेच। निर्धार पाहिजे मनाचा भक्तीसाठी, भक्ती विना उद्धार नाही जीवाचा, उद्धार नाही जीवाचा। निर्धार मनेरो चाय। वाह। भक्ती विना उद्धार जीवेरो छेनी। छेनी, छेनी। परपंच विना तोन मोक्ष छेनी। परपंच विना तोन मोक्ष छेनी। परपंच जर करतोय तो धोबी का कुत्ता, घाट का न घर का, घाट का न घर का। एक तो परमात्मा कर, एक तो परपंच कर। हैं? संसार असावे नीटका, कुठं नसावे फाटका। संसार असावे असून नसावे, तैसे संसारामध्ये राहावे। वा। ज्याने साधविले दोन्ही, त्याच्या एवढे योगी नाही कोणी। वा, वा। पण आचो रे करता, हा, हा। पण संगत गुण लागच, संगत गुण लागच। संत संगेमा लाग पराणी, वाटे आतीच जाय रे। लेणो लागेनी जोग पराणी। हे आजोय लावच रोग रे। संत संगेमा लाग पराणी। संत संगेमा लाग प्राणी, वाते घणी आची जाग र। संत संगेम मत लाग। हाव। संत संगेम लाग तो माळ घालणू लागी। वाह। संत संगेम घाले तो आचरण पावणू लागी। हाव। मत लाग। लाग। संत संगेम जो मत। जो मत। आचेर संगत तरीके। वाह, वाह। आदमी बनना मुश्किल होय, साधू कांसो होय, साधुर भांजड़े पड मत। पड मत। फक्त मनक्या बन। आदमी बनना मुश्किल होय, साधु कांसे होय। वाह। साधु हो तो क्या हुआ, करनी करण्या कोई। वाह। मनक्या बणगेच काय के बणेवाळ रेगेच, छे सारू भजन। हा वा। छे बणन बेटेच। हा। हमारे कॅश नंबर सांभळो, पलाटी उकडताणी, खुटी उकडताणी लेरच कला मोटरसायकल। हा। खेतेम काम करीनी। वेंडे भेजेराव कुण तो घाबाल कॅश देम। अरे देश प्रगतीच लोगोच आदी बादी खेतारी मक्का पेरन, दीव पेंड करन, उदुम करन, घर आणि पलंगेम सुतोच माटी। एक लार सकाळी देश का भजने माग बिगाडते हिंडो तम त्या पब्लिकेन। हा, हा। हैं? वाह। सत्यानाश करना के विदर्भ वाला भजने आले पब्लिकेन आदे बिगाडना के। मोबाईल तो आदे बिगाड बने, भजने वाला आदे बिगाड। जादा तो कंचली बिगडायचे रे। भजने वाटला कितीच येज। हा रे। हा, चालू रूढी बोले रो। चालू रूढी पछी। हा। श्रीराम काय को? श्रीराम उत्तम राठोड। ओरे सामती चालू रूढी भजन बोल करन 21 रुपया देना। हा, बालाच बोलले साम, 48 मररे जे पण न म्हणू करन हे परत बोल रे छा। संत संगेमा वाटे आती जाग रे। लेणो लागेनी जोग पराणी। सकाराम गणाजी। जाधव अन रेवा नायक तांडा, तांडेरो डाव अन हमारे झिलकरीन 51 रुपया दिनोच कच। बिगड़ी कते ती आपणेच कंती। अच्छा। हा। करण केर छा। हा, हा। संत संगेम लाग प्राणी। लाग। वाते आचीच जाग रे। वा, वा। मित्र हो। लागेनी जोग प्राणी। जे आचरण करिये, वा, जे आचरण भंगले, हा, ते भीक मागिले। जे आचरण शुद्ध हुये, वा, जेर आवडा पंडित कोई छेनी, पंडित कोई। संत संगेमा लाभ गलेरा। रे। जन्मेरो अंधेरा, जन्मेरो अंधेरा। बोल, बोल, बोल। आते संसारेमा लाग प्राणी, वाते आचीच जाग रे। ए लेणो लागेनी रोग प्राणी। परपंचेरो खटको मिट जावच। परपंचेरो खटको मिट जावच। तारो संसार नीटको वे जावच। हा बे। तारो संसार भी आचो बन जावच। पण तीन वातेरो फायदो छ। वा, वा। केर संतेर संगतेम जायती। हा, हा। संतेर मत जो आचेर संगतेम जायती भी तार तीन वाते साधन वे जावच। वा, वा। सुशीलाबाई दत्ता पवार, एरे सामती 21 रुपया, काई छेट? नानकी भेन, कोनी? हा, हमारे डोकरा नानकी भेन ओर सामती 21 रुपया। गणपत नेहरू राठोड, ओरे सामती, सॉरी, राठोड, ओरे सामती 21 रुपया भेटी बदल धन्यवाद। करण केर छा, संत म्हणो मत। वा। फक्त आणि पंतेन पालन करो, पंतेर पालन। 100 संतेरो एक मंता, 100 मंतेरो एक विचारवंत। वा। जे आणि व्रत नेम, एमाई जोग लेणू लागेनी। 400 एकर जमीन। तानाजी राठोड, माजी सरपंच, ओरे सामती चालू विषय 51 रुपया। जे तुकाराम महाराजेन दी खटलो तो दी खटलो। जेर इतिहास अभंग तुकाराम महाराजेर आरती ओर नामेप छ। हा, हा। 400 एकर जमीन दान दिनो। वा, वा। संसार किदो। दिनो रे। परपंच मध्ये परमात्मा किदो। परमात्मा भी। आपणे परपंच भी करेर छ, परमात्मा भी करेर छ। वा, वा। पण परपंचेन आपणे नेम काई छ? हा, हा। ते सात वार छ, सात तिथी छ। वा। एकादशी छ। हा। संकट चतुर्थी छ। वा। अमावस्या पौर्णिमा छ। हा, बरं। एरो जर व्रत जर पाळो, वा। साधन, नामाविन साधन पण सोपे। नाम मतल। हा, वे। कृष्ण परमात्मा अर्जुन को नाम लिदो तो गरज फक्त साधन जरी किदो। बस। साधन जर किदो तो साधुती मोटो, साधुती मोटो। साधन किदो तो साधुती मोटो। माळ घालन ओर कन आचरण नी विये। माळ घालन टीका लगान आचरण नी विये, नेम धर्म केरी जरा आणि खराब करतो विये। हा। ओती निवळ नागर हाकालाळो शुद्ध मनक्या आचो, शुद्ध मनक्या। आचो। हेलो, अरे, तमेन हात जोडन नम्र विनंती, तम जो पिसा देवाळ छो, वो लिस्टेर ऊपर दो, भजने डिस्टर्ब मत करो। काई को नाम को अपन? काई को नाम तू? मत, मत, आने मत, मत, आने मत। ये नाम का? पवन सुंदर राठोड सामती 21 रुपया। करण केर छा, हा, हा। आचरण जर किदो, साध्य किदो तो साधुती मोटो। वाह। साधुती मोटो। साधु जर आचरण किदो, साधु आचरण जर पाळ तो भगवानेती मोटो, भगवानेती मोटो। साधु आचरण जर किदो तो पांडाळ वे जावच। हा। हमारे परस्पर, आपणे परस्पर में लिंबाजी बापूजी आचरण एक सारदनी पाणी पीनी ओर वातेमा ज्वालामुख भगवान ओर घर पाणी भररोच, पाणी। भररोच। नेम आवच, वन बलावच आवच, नेम धर्मच आवच। वाह। माळकरीच घर आवच हनु छेनी। छेनी, छेनी। जेर विचार आचार आचे विये। वाह। जेर विचार आचार आचे विये, शुद्ध जर रेतो विये। हा। जैसे वावे गंगा तैसे त्याचे मन। हा। ईश्वर तया जवळी। हा। जैसे पिये पाणी वैसे बोले वाणी। वाह, वाह। जैसे खावे अन्न वैसे त्याचे मन। हा। छे आपणे कंच 33 कोट देवेरे खूण, आपणे कंच फक्त जाणलो, छाणलो, पछाणलो। वा, वा। देव कती छेनी, देवे तो आपण मांडे, देवळ आपण बांधे। हा वा। ते आपण देव आंगड्या देव आपणोच, देह देव आपणोच, देव आपण। कारण संतेरी बोलती जगेरो कल्याण। के रे। हा, बोल, बोल, बोल। चलेगे के के ना, चलेगे के के ना, कोई के रे सयाने। ओरी वाते ध्याने मा लेल रे पराणी, वाते आची जाग रे। वा, वा। ए लेणो लागे ने जोग पराणे। वा, वा। ए हर रोगे रो रे। हर रोगे रो छ रे इलाज। बोल बा। हर रोगे रो छ इलाज डॉक्टर कना। ये भगवाने कन भी नामला हर रोगे रो इलाज छ। हर रोगे रो छ रे इलाज, जातानी बेस सजा सज। ए वा, वा, वा। होती काळ धुजत पराणी, वाते आचीच जाग रे। ए लेणो लागे ने जोग पराणे। हा, जोवे जाव करो। कारण केर छा। मास्तर, हर रोगे रो छ इलाज, पण जान बेस सजा सज। हात बेसीन पिसा लागे नी, न लागे पिसा, न लागे कोडी, काईच लागे नी। भगने नाम लेन काई लागे नी। नाम लेन काई लागे नी। हा, हा। खुर्ची सारू पिसा लागे। वा, वा। खुर्ची बेसीन पिसा लागी। लागी। भगवाने नाम फुकटेरो न दाम कोडी काई लागे नी। हा वे। अन प्रगती ले जाळो एकच नाम छे, एकच आहे। नाम छे। कारण म दी कडार भजन बोलन बंद कर दूचू। का हवालो हमारो पिसा दिनो म्हणून चालू रूढी बोल करण। चालू रूढी दीच बोडा कडार बोलूचू। मारी मातेम किडा खसकर काटरे छो। हा? सुभाष किशन राठोड रेवाळो रेवा नाईक तांडा, वा रे वा पंडित। नंगारा मारो पण सारी प्रगती चलो गो। गोपाल कृष्ण भगवान की जय। करण केरता हालो तू को मना, चालू रूढी बोल। वाह। भजन तो खूप छ बोला, हरिभक्त पारांच बेवले म्हणजे फेरी मळे तो। कारण केर तू, तूही जवान छी, आतमी जवान विये। शाळा शिकन बणो अधिकारी रे, इच्छा पुरी करो बापेरी रे। शाळा शिकन बणो अधिकारी रे, इच्छा पुरी करो बापेरी रे। बणो अधिकारी रे, इच्छा पुरी करो बापेरी रे। अरे शाळा शिकन बणो अधिकारी, आधी आधी मत जाओ। हा, हा। आधी आधीम जारो था। वाह। आधी आधीम नाईटीम जारो तो शाळा शिको, बणो अधिकारी, इच्छा पुरी तमारी करो, आई बापेरी भी करो। वाह। तारेम फरो देश प्रगती चलो गो। हा, वाह। शाळा न शिकतो विसो। हा, हा। कुण भी करन बणो शेतकरी। वाह। कुण भी करन बणो शेतकरी रे, इच्छा पुरी करो बापेरी रे। कुण भी शिकन बणो अधिकारी रे, इच्छा पुरी करो बापेरी रे। हा, शाळा शिकन तो तालुकारो मालक बणा नाको, जरा लार फरन देखो। हा वा। अरे बाप पोळार दन गेतो आणि भिकारी आव करन बोलेची। हा, हा। काई तोन पैदा करन काई अर्थ छे? छे नी, छे नी। चालू पिढीर भजन छे। वाह। बाप पोळार दन चलो गो, उपरे ताले पर दिटो। वाह। बापेर आंकीम ठटस आंसू आवगे। हा, हा। नाम लिया तो के दिए लढाई मोल घरेम आव जाय। वाह, वाह। देख कलागो भिकारी आरोच केतनो बापेन 8 दन, वाह, 8 दन रे। महाराज। भिकारी आवगो कलागो, काई केणु बाप? काई केणु बाप? हा, हा। 8 दन मातानी बाप होटो कोनी, पोळारांग 3 दन मरगो, 3 दन। लखणो शिकन अधिकारी, आशा पुरी करो याडी बापीर, तमारी तो करो, याडी बापीर करो। वतरा मत को शाळा न शिकते यो। अरे वे कुण भी कास्त, कुण भी, वाह। कुण भी शिकन बणो। वत्ता तरी बणो। कास्तकारी रे, हा वे। आशा पुरी करो याडी बापेरी। बोलता बोलता थोडेसे गांग मार भजन वेगो हुये। चालू पिढी बोलना, म एक चालू पिढी री चालू रोज कार्यक्रम। कारण आई बापेर आशा पुरी करणो, भेन आणि आपणेन वळाय कोनी 18 वर्षे लगू चड्डी धोयो, भेनेर पामणी लान ओर आशा पुरी करणो। वाह, वाह। काही खूप बोलेर छ। हमारो शेषराव गंगाराम जाधव, रेवाळो कंसली तांडा, वोरे सामती 101 रुपया भेटी बदल। तारीख द्यायची कमी मान, पिसा द्यायची आता कम। करा, फोटो दे दो। गोपाल कृष्ण भगवान की।